आ ना जा पड़ी जा आर के ना जा बैग आदि फिकली थी आ पैसा ना दे 10 टका ना जा के जा पैसा ना दे के ना जा पड़ी कहू देख अब ए बाबू चपे आई तू बोले नाई मु नाई जा 10 टका ना दे पड़ी ना जा होय बो आ नाई जा जा का हला जे 10 टका दे पड़ी जेमी 10 टका दमी हां पैसा ना लागी थी पड़ी पैसा नहीं पठी जीबू पैसा नहीं पठी जीबू पैसा नहीं पठी जीबू गायबा आ ना जा जा आर पड़ी ना जा देख तो पढ़ी जा बोला बोल के नहीं जाई नहीं तो ना जाऊ ना पैसा पैसा देबे ना गो बरफ खाई कह पैसा दे बरफ खाई मुई दे जाऊ जा पढ़ी जा आने नहीं जा पैसा बरफ खाई ए तू बरफ खिया हिजू नहीं बरफ पढ़ी जा बोला पढ़ी ना जीवा की नहीं 10 टका देले जाई आ नहीं जा पैसा भी ए बरफ बाला आलानो ए बरफ बाला आनो बरफ घिनी आसो बरफ बरफ अगो मां देव बरफ वाला ना बरफ खाइमी हबो तोरा कहला जत नाही बुझी पारुछु तो काली उलुंडा नहीं थिली रे बाबू जे का हला डॉक्टर पर मना कर जे तोर देह भल नहीं जा का हला मुई खाइमी बरफ फिर बरफ खाइमी बरफ भी खाइमी। फिर तू देह न साबू नहीं जे का हला मुई खाइमी बरफ खाली बरफ खाइमी बरफ देख ना तो उल्ली ना दे उल्ली तो कहना देख उल्ली ना तो देबो नहीं ए बरफ बाला आलानो ओ माछुआने कांदलानो ओ माछुआने कांदलानो चांदनी आदमी देखो ना ई चांदनी आदमी देखो ना ई छुआ के आर पिटो नहीं पैसा जदी नहीं न ओ चाउल गिने आनो न ओ चाउल गिने आनो न चाउल जदी नहीं न ओ चेहरा टिके देखो न ओ चेहरा टिके देखो न ए बरफ बाला आलानो ओ बरफ जुड़े नियो न ओ बरफ जुड़े नियो न पो ए बरफ बाला आलानो बरफ बरफ ई घर द्वार काहे नहीं मिलला जे हमर बाट मुहे आसी करी आइसक्रीम मलाई होउछ आर छापुदा कोन होउछ हाय मुई केते बेला कोन होउछ तमे तो चेहरा देखै न तो जुड़े धरी गई जा तो छुआ के खोई न तो खाली छुआ के पिटू जानो 10 टका के 5 टका नहीं दे न तो हे घर घर के जाई गिर पो करता बोला ना हाता हमर बाट मुहे खाली पो कर छुआ कोन होउछ काली सला में उलुंडा नहीं गिरी मोर छुआ के में भल करी जे तो मनु गिनी गिरी खाई गिर देह नसी जाई छी आर कहले है कहूछ तमर बाट मुह के आले मते भल लागसी गो तमर छुआ दूधीटा सो बोले खाइसी जे मते भल लागसी बुझलो कि नहीं है तो लगे तमर बाट मुह रे तमर घर मुह के देखसी और पो बजासी हे आले जो हम नहीं घिनु आर आइसक्रीम उसको में का के बगे जाओ दिया उठे दई दिया गुटे आली तो पो करू चइने दे मते दे रही था तब देखसी केंदा जे लोदो करू जे पिला खाइबा लई केंता होउछु जी या केता दिन आइसक्रीम केंदा लाइटा ए बॉय क्वालिटी देखो क्वालिटी रखना जे लोदो करू जा मोर आइसक्रीम दिने जे खाबा हाँ। से दिल्ली बाट मुह के आई गुरु खाली डुंगू तुबा से आइसक्रीम वाला खाई जे बोली गुरी दरखा कहले तो नहीं सुनबा तुम्हारा आइसक्रीम नहीं आनबो और नहीं आनु तो नहीं आनबो ना हले पाइबो न बहुत जोर गो भले थो आसलो हां आसली झियो उठी तो मामर कुले बइबू हां जाबो तापर आरेटा के सजामी जा ई बा मोर जीवन को देख रे ये बुआन को गुची दे बाबू तू इनका आतो करी देबी नबो ए बहू हां दादा कहीं गला गो तमर दादा काम करी जाई जेन गो काम करी जाई जी हां कहार काम करी जाई जी से हमर से गां पड़ा तली पड़ा रे जेन से सिरपति निके जाई जन काम करी हेंदा का हां बोले आज अटैक टिके कर्मी से छिरे केनता कथा कहस तमे मोर झियो तू पूरा गुआ घियो बुझलु कि नहीं और मोर पुओ सोला चुछा गुह ए बहू हां तमे यार केतेटा छुआ पुता करबा बोलु जे देख तो 1 2 3 4 5 6 पुआ हो ओधा दर्जन कर देलो न दादा के टिके मना ना करतो का करबो परे तुमर दादा मते हॉस्पिटल नै करे गले सीना ऑपरेशन हेमी नै करे गले केनता करे हेमी पहला बतो तो नाय मानबार बोलो नहीं मानबार नाय मानबार बोले और छोटा कर दियो हला 12टा हेबे जे क्रिकेट फुटबॉल खेलबो हां ठीक कहू जो मोर काम भी उसिर बाबू हां कर दो 12 ना हले 14 15टा जा कर दियो हला हमर खेत खुदी भी होछे ओरा पुली रुई लागबे जीती जूता भी लागबे गां जा कर नबो न
আর কাম করি গলে বি ধুরকুটা পয়সা কমাবো না গো ঝিও পোলা রই যাব না হ্যাঁ তুই পুয়া ଯିବୁ କି নি পোলা পিটি ଯିବୁ না হ্যাঁ ହଁ ବୋହୁ হ্যাঁ ଇ ତମର ସବୁ ଛୁଆ ଗୁରା ହେଲେ ଇ ପଟକ କାନ୍ଦା କୋଲା ହେଲା ବୋଲୁନି ଇଏ মোর পুଅ ହଁ ସେ ଯେନ୍ ଗନ୍ନ ଧଇଲା ଦିନ ଗିନି ହଁ। ସେଇ ଦିନ ରାତିରେ ମୋର ପୁଅ ଜନ୍ମ ହେଲା ବେଲେ ଏତିଲି ହେଇଛି କଲା ଦିଶୁ ହଁ ତାର ଛିଟା ପଡି ଗଲା ଟିକେ ନାଇଁ ସେ ଗো ବୋହୁ ଇ ସବୁ ଦାଦାଟା ବୁଝଲ ଆର ଇ ପଟକ ମୋରଟା ଗো ସତେ ନା ହଁ ହଁ ମୋରଟା ଯେ ହେ ଗো ତୁମେ ସେ ଦିସ୍ ପ୍ରପର୍ଟି ବିଲଙ୍ଗ ଟୁ ମି ମାଇ ଚିଆ ଗୋଖେଇ ସାଉ ମାଇପ ହାତରୁ କହୁଣି ଖାଉ थैंक यू सते ना छोड़ दिनु हैंडसम ପୁରା ଚଟନି ଲେସନ ଓ ଭୁଗ ହଁ ଦାଦା ହବ ସଲା ତିନ ଭୁଗ ଲଗଉଛୁ ହଁ ନାଇଁ ତୁ ଏ ଗାଁ ଭିତରେ ଯାଇକିରି ଭୁଗ ଲଗାତୁ କିନିବ आइलो ना तमे काम रु ହଁ ନାଇଁ ଆଇଲି ହରେ ଝରି ତତେ ମୁଇଁ କାଁ ବୋଲଥିଲି का बोलथिलो ମୁଇଁ ଖଲା ଚାଛୁ ତୁମେ ଶିରପତିଟା ଭାତ ଟିଫିନ ଆନ୍ଦୁ ବୋଲି କହିଥିଲି କିନି होबे छुआ मान को गुधे पुड़े के नहीं बाहर करे न ତୋର କାମ କେତେବେଳେ ନାଇଁ ସରବାର ହଁ ମୁଇଁ ସେ କାମ ଛାଡ଼ିକିରି ପୁଲେ ଆଇଲି ତୋର ଲାଗି ଆରେ ଇ ଭୁଗର ସାଙ୍ଗେ କଥା ଲାଗୁଛି इदा को बाहर करूथिली जे माने आइले एबे का बुझलो তুই କାହିଁ ଆଇବୁ ଦାଦା ଇ ବହୁ ଘରେ ଡାକିଲେ ବା ମତେ ସେ ଛୁଆ ମାନଙ୍କୁ ଟିକେ ଅଙ୍ଗନବାଡିରେ ଛାଡି ନବ ବୋଲିକିରି କହିଲେ ଯେ ମୁଇଁ ରାଇ ଅଙ୍ଗନବାଡି ଛାଡ଼ି ଆଇଛୁ ମୋର ଛୁଆଙ୍କର ହାତ ଗୋଡ଼ ତ ନାଇଁ ନବ କିନି କହ बाटे गाड़ी मोटर चपे देबा बोली मैं डाकली ताको बुझलो लगु रेडी करू जे पर देखो ताको दुजन को बाहर कराली न तू बाहर कहू जे पर नहीं छाड़बे ভাত एबे খালু নিছো হ্যাঁ বহুত তুই ভাত খালু নিনু তুই ভাত খালু ন হরে ঝরি हां তুই ভাত খাইলু ন खाइली न बोला তুই ভাত খাই জরি মোর কলিয়া ছুয়াকে তুই ভাত নাই দেবার দেলি হ্যাঁ তোর গুড়া গুড়া ছুয়াকে গালি তুই লুভ করি জরি মোর কলা ছুয়াকে লুভ না করবার हेंता नहीं से गाधी बुढ़ी सहेले देव खामी बोली करी एबे तू जीवा खाइबा स्कूल जीवा बोले তাই ভোগ না লাগু তুবা खाइबा जेबेगा তুই কেনতা খাই নেলু मु सकालु काम बुता हेत किटे करमी केनता हेबा ना खाइलो তোতে ভোগ লাগু জরি তাই ভোগ না লাগবার হ্যাঁ হবো ଏ ଦାଦା ରାଗ ନା ହବ রাগ না হয় ই কপট করু যাব বুঝলু ନାଇଁ କପଟ କରବାର ଏତେ ଡାଇ ବୁଧେଇ ଜଣବ ମୁଇଁ ଦେଖୁଥିଲି ଆଖିରେ ଗ ବୋହୁ हां ଇ ମୋର ପୁତରା ସାଙ୍ଗେ ଭାତ ଯୋଡ଼େ ଦେବ ଯେ ଆମେ ଦେହ ଖାଇମୁ चलो बासी भात जुड़ो ମତେ जे ଏବେ खाइ ଭୋକ दो ଲାଗଲା ନ হ্যাঁ বো যা ঘরে ভোগ খাইবু সলা যা যা তাই ধরি কি যা তাই খাবু যা का अच्छे खाइ তোর दे ঘরে ভাত না ন খাবু ଆମ ଛୁଆକୁ ଅଙ୍ଗନବାଡି ଛାଡ଼ିକିନି ବୋଲେ ମୁଇଁ ସକାଳୁ ଉଠିକି মানে তোর ঘরে ভাত নাই না খালি আমার ঘরে সে ভাত আছে সে খা সবদিন তো খাইলা টাইম কি তুই আসু भात जुड़े खाइ देला काना सरी जाउ जंगा घर का हेबा मोर पोर संग दी कोका पुत्रा मिस कर खाइ देबे যা সেনে ঘর ভিতরে খাবু যা हां दउ जा तेमी तो दुजन को खुआइ देबे मुठा मुठा গতি উঠালা না মানে জানছু কিনি ଏ ଦାଦା হ্যাঁ তোর গইটি না উঠাব মুই যাউ যাইনু এ ଛୁଆ ମାନେ ଚାଲ नहीं भात जुड़े खाइ दे कर जीव যা ভাত দে আমি বুঝা ଛାଡ଼ବ ବାବୁ ତମେ ଅଙ୍ଗନବାଡି ଆମେ যাউ এ ভুব মোর ছুয়া কো নে ছাড়বো তুই যা ভাত দে বুঝা হ্যাঁ থাকব না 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 বড় ছুয়া ভাত খাওয়াবো মোর কলিয়া ছুয়া যা चलो चलो तुम्हें भी खाइ देबो जुड़े जीव हां चलो आसो चल तू तोर काका संग खाइ देबो आसो दुई जन चलो ଚାଲ ପୁତ୍ର মোর ছুয়া মানে ন বসি তো এ বরফ বালানো বরফ ঘিনি আছো এ বরফ ঘিনি আছো জলদি আসো এ বরফ বালানো বরফ বালা ওগো বুড়া সে আইসক্রিম উঠে দিয়ে দাও পয়সা আনি যাও নাই এ পয়সা না আনি বলে যাও তোমার মা মানকু কই দেব নেবে মরমা ঘরে খেত কে যাইছো চাউল নাই না তোমার ঘরে সরি যাই না হ্যাঁ সরি যাই যে তোমার মা মানকু কই দেব যাও তিনে নেবে তোমার মা মানকু কই দেব চেহারা দিকে দেখাবে আর নেবে দুদিটা লেখা কই দেব যাও श्यामाभिरामं नयनाभिरामं गुणाभिरामं वचनाभिरामं ওগো বাপা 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 গো কা হালাও আইসক্রিম বালা আসিজি ই আইসক্রিম वाला আই যে গালে পিটলে যাই বাবা উঠবা কেনতা আসিনা ডাকলি যে না উঠলো ফোরে ডাকে দিলা আর ভোর কো গলা পিজি ন হই এই ছুয়া মানে বি জহ ছুয়া জন্ম করে ইনতা আসি কা হালা আইসক্রিম বালা আসিজি যে মুই কাম করমি কাটা আইসক্রিম বিকি জিমি ও আনি দেবো তো কেন? আইসক্রিম কিন দেবো চলো তোর মান নিকে যা মোর মা- বাপা বাপা হই যেতে বেলা দেখবো খালি যা তোর মান নিকে যা তুই পড়িবি না দেবার लीला शरीरम रणरक्तधिरम तोर पापा के नहीं कहलो गायबो कि नहीं कहलु जे नाही तुमको कहले केन केन खाइबो छुआ माने ओगो मामी ऑरेंज कलर खाइनी हां हां ओगो मामी खादी लगाटा खाइनी हां गजु आनी मागी दउ जरो
अगर तमे केन केन आइसक्रीम रखी जो मोर छुआ मान को दियो जेन जेन मागु जन ए मा सबू अच्छे गो गुलगुलटा अच्छे लमलमटा अच्छे जेनटा मन करबो सेटा नबो बुझलो कि नहीं हां दियो सिने दियो मोर छुआ मान को दे 50 टका दियो 5टा देमी कि 4टा हां दियो 5टा दे दियो मुई गुटे खाइ तेल जिमी ओहो ठीक अच्छे आना छिना है बेटा मागी गरी धरो ए छुआ मने धरो नियो धर जने अगो कुल्फी नाही न जे तुमे इटा देलो सबुटा আছে বলুতলা লমা লমাটা আছে গোল গোলটা আছে বলুতলা আরু ए मोर कुल्फी रानी चोकोबार तोते मिस करू जा बारंबार छिरे थुक छितरी जाऊ जे हैं लोगो हारे अच्छा मने पैसा ना यार आइसक्रीम घिनी आउ जन खाली लोमहाटा नहीं बोलू जो ओ हारे पागल है न ई बस हो काका हमको आइसक्रीम जुड़े जो घिन देबो नहीं जे काका चुको बड़ा आइसक्रीम हां ओ तोर बुआ के ना घिने कर तू हो काका तुमको काका बोलछी जे घिने करछी तो तोर मां के घिने करबो जानो तुमको तो काका बोलछी गाइनो जे घिने करछी तुमको काका बोले मु के बहाना घिने हला बोलमु सिने का बोलमु सिने बापा बोले घिने में बोलू घिने मते सबे तमे दुहे घाघा बापा बोलो जे घिने में बापा गो ओ बापा गो ओ आइसक्रीम घिने तो आइसक्रीम खाबो हां मैं तेरी बापा काटा खाबो को चोकोबार डेली घाघा बापा बोलबो हां हला तो हां चोकोबार खाबो तो चोकोबार चलो पैसा रो भाव ना न जानलु पिला खाली बा बोले घिने में हला बागो दूजी जा मां के पोचरो थला बोलबो हां चलो ए कुल्फी वाला आला नो चलो कुल्फी वाला आइसक्रीम जेंदा खाबो ओ आइसक्रीम वाला ओ तुमर आइसक्रीम दे होई मोर छुआ माने खाइबे कांटा बोलू जन जे काला खाबो बोलो चोकोबार चोकोबार खाबो और तुम हटा लंबार खाबो नहीं चोकोबार ओ मोर लक्ष्मी के नाइ चिपो हो हां इटा खाली मुई एकला चिप्स नहीं हला बा मुई गाची पिनेली जे का हला ए नाइ चिपो देखो फाटी जीवा बाहो नबो गुल्फी जुड़े दियो नबो एदा को दियो हां चिप्पा ले भल लागु जे चिटिया पैसा रखी जो केना हो अच्छे 500 रुपी धरो इटा का हां जा और तुम हटा जे ई जन खाड़ी लोका लोमटा खाबो हां दियो हो लमडा ए दियो तो लोमटा देखो खाड़ी लागी जे कि नहीं देखो तो लागी जे खाड़ी लागी जा मते गुटे दियो हां घोड़ा चंदाड़ा खाबो घोड़ा दही अच्छे कि नहीं घोड़ा दही काटा घोड़ा दही दियो बिरर माटा पीबो ना हां जो दिन गिलास टान बजो गिलास आन में हां आ जा यहां पैसा नियो जो सिरहाड़ा दे जमा हो अरे चिरा ना भोलडा चलू जेटा चले दमा की भाई मोर पोए खाइ न ला उड़ी देले बा बोलबे ना बोलथने यार बोले अन्नी में गिलास हां जो गिलास आनो जाऊ यहां ओ मोर लक्ष्मी के तुम चिपी कर पलौ जो सुनो तो कहला कल के चलो ना जगह मंदिर आड़े के बुली जिमा केन मंदिर आड़े तू जीबू देख तो मते पानी करे को बहिने लो जे मोर जीवन पले गला न माझीटा तुई आगे मुई जे किछि बुझि नै पारबार के मुई जे मोर ओटा टिके तोर तो ओटा सब दिन चिउ जे रे ए बरफ वाला आला न बरफ गिनी आसो होय गो कत टिके कहला आइसक्रीम गुटे घिन दियो नाइ जेको तू नै खा आइसक्रीम काली राती उटा खासु थलु जे नै जानी तुई फिर आइसक्रीम हेउ जे केबे खासु दिली पर काली राती मुई खासु तिली एटा से हमर घर बूढ़ी गो बूढ़ी खासुतिला हां चला खाइबू बेला दियो हो आज्ञा आइसक्रीम दे दियो ओह ठीक अछि का वो खाड़ी वाला देमी कि से गुल वाला देमी केंदा अच्छे गो खाड़ी वाला अच्छे कि से गुल वाला अच्छे खाड़ी वाला लमटा अच्छे गुल वाला अच्छे केनटा देमी बेले हे से खाड़ी वाला संगे दिया का लमटा नबो हां लमटा दिया ठीक अछि तो लमटा खाड़ी वाला नियो दिने खाले सब दिन खाली बाटे डुंगी थुबई नी बरफ वाला आला बोली ओ आइसक्रीम वाला तू आइसक्रीम बिकुजु कि मोर माझी के डुंगी डुंगी देखुजुबो ए तू चल घर के चल खाड़ी वाला खाइबू कि गुलाटा खाइबू घरे देमी तो आ खाड़ी वाला हां तू आ गो
এ গুলপি বালা ইয়ে আইসক্রিম বালা লমলমটা গুলা গুলাটা খাড়ি লোকাটা জলদি ঘিনে আসো তুমি সে আইসক্রিম বালা রসিয়া আইসক্রিম হ্যাঁ মোটা থরে যে খাবা 7 দিন তো খালি বাট মুখে টুঙ্গু থুবা এত লাই মই বাত খুলে থরি শাড়ি করি আইজন হইন কে মো পারে যদি খাবা বইলা কেনে একাবারে নাগাড়ু সিঙ্গান বাহারি পড়বা তুমি টাইলিং বি অচন্তা হো হ্যাঁ নেব না দিও বুঝলো কিনি टोमोटा से खाड़ी लोगा लोमडा हो लियो আর থরে আইবো বি पूरा पारे खाला मत फोन करू दुबो हला গই তুমি তম हां जो बुझलो कनी ए घिनी आसो ভাউজ তুমি কইলে মু জীবন দে দেমি জীবন সতে আইসক্রিম গুটে খাইবো যেটা দে না পারে না আইয়া हां दोन दो ये मोर भाउज घर को आइसक्रीम दे हाय हो भाई हां तुम्हें पराय अगर तुमर छुआर पराय अगर तुमर माई जी ते तुम मन के खाली आउजार उधार खाली नौजो न का करवा आइया मु टिके रसिया टाकिनी ओहो। दुई चारटा सबको मोर कर दी जान আর মুই হেলে কম কা সে বড় বালা রসিয়া পিলা মুই সেটা দে দে কেনটা আরে খালে 7 দিন যখন নাগাড়ু সিঙ্গান বাহারু থুবা নাই আমার সিঙ্গান দরকার নাই মতে সর্দি যেনতা না ভান্তা আইসক্রিম দিও ওহো তুমি সে খাড়ি লগাটা নেব কা লমটা হ্যাঁ দিও হ্যাঁ পারে খালে 7 দিন যাকর নাই আইয়া নাই নাই রসিয়া পিলা আউথিলা বলবে হলো হেটা দিও হ্যাঁ হেটা হ্যাঁ হেটা ই লমটা খাড়ি লগাটা দিও দিও না না বউ না বউ চিন্তা না করবো দাদা না কিনলে भी मैं हूं ना खाली কেন লাগে খালি থুই দেবি হবো ভুগো হ্যাঁ দাদা ও তো যেতে বেলে দেখো আসলে তুই আউ জন্য মোর কোনিয়ার পাকে এটা কাছে আইসক্রিম কিনে দিছিলু ও দাদা হ্যাঁ ভাই ও তুমি বিয়া হই যোগি মানে বিয়া হই মুই বিয়া হই যাই তাকে মোর ছোটা ছই যোগিনি মো হ্যাঁ আরে সেমুড়ে রখিছিলি যে গুটে ঘিনদলা হ্যাঁ ফের মঝিরে আইলি যে ফের ঘিনদলা আই কোন সব আর কানা ফের কইব ই মুড়কে যেতে বেলে আইলি সে লোমডা খাড়ি লগাটা দিও ফের বয়লা বলে মুই ভাবি যে ই মানে বিয়া হই গন গা বল খালি উধার নে তেল যাও যে পয়সা কেব কে দবা যাবি কে জানে अरे হ্যাঁ ई साला भूगर पाखे खाली पैसा আছে হ্যাঁ का हला मोर छुआ पिला को घिनी देला तो काली तो मोर छुआ मान को भी घिनी देले छुआ जन्म करबाटा जानी तो किछि काना काना करसन हटा नहीं जानी खाली नाके छुआ जन्म करबाटा जानी তুই মোর ছুয়াকু বি আইসক্রিম কিনে দিলু ও নো হয়ো ভাই হ্যাঁ মোর ছুয়াকু কিনে আন দিলা হ্যাঁ হ্যাঁ কলিয়া ছুয়া গুটে আইছিলে গুড়া গুড়া 5টা ছুয়া আইছিলে টুকি ছুয়া মানে হ্যাঁ টুকলি ছুয়া মানে तो काना हे गोला मोर छुआ पिला मान को घिनी देले जे बोले मुई बापाडे আছে মতি নাই ঘিনি পারে हती होई कि ताबले तुमको तो उठाई गले घिनी परे नहीं देलो जा तोर मां के मागबू बोल देलो हैं सोने पड़बार दिहा दम नहीं तो छुआ जन्म करू जा कहां हला जे कहत आ घिनी दे ने पारबा 5 टकिया जिनिस ते মোর দেহা দম নাই যে কারণ আমার বাহার দম আছে বুঝলু रखी तो एटा আইসক্রিম র কথা কহুজু হবো ভুগো হ্যাঁ দাদা বলে সালা তোর দেহে খালি দম আছে গামা দম আছে দাদা বহুত দম আছে সালা বিয়া আই যে মুই সালা আইসক্রিম কিন দউছি তুই কা করমে কতে বিয়া হইজু তুই ছুয়া পুদা করিজু সকলি না পারবার মুই সকলি বাকে পড়ুজে ও দাদা কানা হো ভাইয়া হই 5টা ছুয়া গুড়া গুড়া দিছিলে হ্যাঁ আর ই যেন আর গুটে ছুয়া কেনতা কলা দিছিলা হো হেটা ই জানতিবা হো এটা অলগা কার টাকা মুই বলু যে ও আইয়া ও পাঁচিটা হচ্ছে এই দাদার ছুয়া হ্যাঁ আরে কলাটা না কা হ্যাঁ এটা মোর ছুয়া বলে হেনতা হলে চিপলি তিনা